बहुत बहुत सादर आभार, धन्यवाद आदरणीय मिश्रा जी। आज सबसे पहले हम एक बार जोरदार जयकारा जय घोष करबो। बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, साहेब बंदगी। आज बड़े ही हर्ष और गौरव के बात हे हमर सब कलाकार भाई बहिनी मन बर। पूरा छत्तीसगढ़ प्रदेश म छत्तीसगढ़ लोक कलाकार कल्याण संघ के संगठन आज बहुत ही व्यापक रूप में सामने आथे। बैठ जाओ दीदी मन, बैठ जाओ, हमर लइका मन बैठ जाओ, सब झन बैठ जाओ। अब आज इहाँ हमन काबर इकट्ठा होए हन, ओकर बारे म मैं ह आप मन के अउ अपन विचार ला आदान प्रदान करे बर इहाँ हमन बैठे हन। आज तक के अभी गांगुली जी बताइन, हमर आदरणीय मिश्रा जी बताइन कि संगठन अति आवश्यक काबर हे अउ संगठन के आवश्यकता आज हमला महसूस होइस कलाकार मन ला, पहिली काबर नहीं होइस। रिक्शा चालक के भी संगठन हे, मजदूर यूनियन हे, हमाल यूनियन हे, कर्मचारी यूनियन हे, भिखारी यूनियन हे, सबके यूनियन हे, मगर सिर्फ कलाकार मन के ऐसे यूनियन आज तक नहीं बन पाए रहिस। और नहीं बने के कारण आज हमर प्रदेश के लाखों कलाकार जेन 60 साल के उम्र पार कर चुके हे, ओमन आज अपन आर्थिक स्थिति से कमजोर होए के कारण बीमारी से नहीं लड़ सकत हें और उनकर आर्थिक रूप से मदद नहीं हो पाथे। शासन के भैया बहुत सारा योजना बने, 5 लाख के कार्ड, 10 लाख के कार्ड, वो कार्ड म अगर फायदा होथे डॉक्टर मन ल होथे, मरीज ल नहीं होय। ये बात ल मानथव कि नहीं मानव, तेला नहीं जानव मैं। ठीक है, एकदम स्पष्ट। योजना बहुत सारा बनथे, लेकिन वो योजना के लाभ आम जनता तक नहीं पहुंच पाए। सब बर योजना बने हे, श्रमिक बर योजना बने हे, किसान बर योजना बने हे, कर्मचारी बर योजना बने हे, लेकिन कलाकार बर सिर्फ एके ठन योजना चलथे, वो पेंशन की योजना। अब वहू पेंशन के योजना 60 साल पूरा हो चुके हे, लेकिन ग्रामीण क्षेत्र के हमर कलाकार भाई बहिनी मन ला पता नहीं होए के कारण आज तक वो योजना के लाभ नहीं मिले। कोनो ल मिलत हे जी, बताओ? 60 साल के बाद संस्कृति विभाग के द्वारा कलाकार मन ला 2500 रुपया के अनुदान देथे, लेकिन नहीं मिले। त नहीं मिले के कारण का हे? हमला जानकारी के अभाव, हमर पास पंजीयन नहीं हे, हमन जुड़े नहीं हन। चिन्हारी योजना चलत चलत कम से कम 10 साल तो लगभग हो ही गए। पहली पंचायत मन में एक ठो चिन्हारी के पंजीयन प्रमाण पत्र आए रहिस हवय। सब पंचायत में सब सरपंच सचिव मन ल दे रहे कि अपन गांव में जतका कलाकार होही तेला भर भर के देहव करके। आज से 5-6 साल पहली हवय कोनो ल सुरता? कोई जानकारी नहीं है, ठीक है। लेकिन आज यही जानकारी होत हे आप मन ला, तेखर फायदा आगे चल के होही। तो पेंशन योजना बस संचालित हे और दू चार ठन प्रोग्राम कोनो कोनो मिल जाथे, जेन जानथे तेला मिलथे, सबे नहीं मिले। अब बाकी आदमी मन ह खोजत रहिथे, लेन गा हमर प्रोग्राम ला लगा ले, हमू मन खोले हन, 15,000 दे देबे, लेन कइसे करे, नवा नवा तान। भोरमदेव महोत्सव में आवेदन करत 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 पूरा कवर्धा जिला कलाकार मन के चप्पल घिसा गए, अंत में हारमोनियम तबला ल बेच दी, भाई टार भी नहीं मिले। राज्योत्सव में कार्यक्रम होथे, हमर जिला के बड़े बड़े कलाकार हे, एको झन ला आज तक नहीं मिलिस मंच। वहीच कलाकार ला ओहू साल दिही, दूसरइयो में दिही, तीसरइयो में दिही। तो मैं कहिथंव, कलाकार ह कलाकार हे, सबके कला ह अपन जगह में कले हे। जब तक के हम मंच नहीं देबो, तब तक के ओखर कला के प्रदर्शन कइसे होही जी? अब हमन 10 झन रहिथन, एक घाव जाना हे कवर्धा, देही, दे दिही, नहीं दिही, दोबारा देखने नहीं हे। तब उहाँ जेन बिलई ह मुसवा ऊपर ताक लगाए बइठे रहिथे ना, तइसने बहुत झन मन बइठे रहिथे। कतका बेर मुसवा निकले त गप ले मारी के। त अइसने बइठे बइठे पूरा प्रदेश में हमर छत्तीसगढ़ के शुद्ध छत्तीसगढ़िया जेन छत्तीसगढ़ में पैदा ले हे, वही कलाकार के आज तक शोषण होत आथे। अउ बिहार, उड़ीसा, नागपुर के मठाधीश बइठे बइठे हे, बड़े बड़े, ओ मन करोड़ों करोड़ों अरबों के वारा नियारा कर देथे प्रोग्राम के। अउ आज इहाँ के छत्तीसगढ़िया, जेन छत्तीसगढ़ के माटी में पैदा करे हे, छत्तीसगढ़ महतारी के लाल हे, ओला ये उपेक्षा के दंश झेले ल पड़त हे। मेहनत करइया भूखन मारे, डिंड़वा खाए में छराए। अब कइसे करंव मैं बखान?